वालेकुम जी दोस्तों, की हाल है? ठीक हो? खैरियत है? सब ठीक ठाक है। मैं इस टाइम मौजूद हाँ जी तलवंडी मूसा खान दे विच बड़े वड्डे मज्झां दे फार्म दे उत्ते। ठीक है, तो इत्थे आके जानवर वेख के माशाल्लाह बड़ा दिल खुश होया है। जानवर माशाल्लाह सारे ही सेहतमंद ने। ठीक है, मज्झां ने, झोटियां ने, कट्टे ने। ठीक है, बड़ा खूबसूरत माल है माशाल्लाह। है तुसीं वेख सकदे हो। कोई झोटी दा मुल है 10 लाख रुपया, कोई झोटी है 9.5 लाख रुपया, तो कोई झोटी है 6 लाख रुपया, 7 लाख रुपया। बड़े बड़े खूबसूरत माल है माशाल्लाह। तुसीं वेख रहे हो पै कि इत्थे प्रॉपर तरीके दे नाल सारा सिस्टम है। इत्थे जानवरां नूं नवाउण दा, चारे दा सारा कुछ तुसीं वेख रहे हो। वेखो जी माशाल्लाह, झोटी वध तो वध सारियां झोटियां ने खूबसूरत तरीन, साफ सुथरा शफाफ पानी उन्हां दे पीण वास्ते, ते बाकायदा जिहड़े कम्म करन वास्ते बंदे रूटीन वाइज जिवें जानवरां नूं पानी पियाईदा, रूटीन वाइज चारा खिलाईदा, सारा कुछ हर चीज़ वेची है। वेखिया जाए तो हर झोटी जिहड़ी है ना अपनी हुसन दे नाल अपने मुताबक अपने हुसन च लाजवाब है हर झोटी। ठीक है, वेखिया जाए तो माशाल्लाह बड़े बड़े खूबसूरत जानवर ने, हर नस्ल दे, हर म्यार दे। ठीक है, कोई नीली दी है, कोई रावी दी है, कोई किसी नस्ल दी, कोई किसी नस्ल। बड़े बड़े खूबसूरत जानवर ने इत्थे, ते मेरा आके ते दिल बड़ा खुश होया वे। तुसीं वेख रहे हो। ते मैं जेह्ड़े फार्मर दे जेह्ड़े फार्म दे ऑनर ने उन्हां नाल मैं गल कीती है, ते ओह कह रहे ने जी असीं नई वीडियो दे विच आना। ते जावां वास्ते वखरा उन्होंने सिस्टम बनाया माशाल्लाह। यह झोटी है मालक कह रहे सन जी 9.5 लाख रुपये की मैं लैके आया वहाँ। इन्हें हली अट्टां नहीं सुट्टियां, अट्टां सुट्टेगी तो दुध जेह्ड़ा ना माशाल्लाह 15 किलो करेगी। माशाल्लाह किड्डा सोहना जा है, बड़ा खूबसूरत तरीन जिहा जा है। चेक करो हाँ जरा। हुण असीं चलने दूसरे सैक्शन जिहदे विच इन्हां ने अपनियां गावां बनियां ने माशाल्लाह जी माशाल्लाह। ने जी इन्हां दा गावां वाला सैक्शन। माशाल्लाह बड़ी नायाब नस्ल दियां गावां ने। ठीक है, मैं आओ तुहानूं अगों भी शो कराना। जी चोलस्तानी ब्रीड है। ठीक है, यह भी एक चोलस्तानी है, तो यह भी एक चोलस्तानी चीनी गां। यह भी माशाल्लाह बड़ी अच्छी ब्रीड है। तो यह चेक करो हाँ जरा। अगे तुहानूं मैं एक नुकरी वच्छी विखाना वा, नुकरी वच्छी लाल नुकरी। जी लाल नुकरी वच्छी माशाल्लाह बड़ी खूबसूरत तरीन। इहदी माँ है। ठीक है, यह भी बड़ी खूबसूरत तरीन है माशाल्लाह, हुसन दी शहजादी है जी। एदा एक बच्चा वे, वच्छी है। तो एंड ते यदि मैं तुहानूं दूसरी वच्छी विखावांगा जिहदी कीमत पैदा होंदियां ही 2 लाख रुपया उहदी कीमत लगी ही। जनाब उहदे नाल एक होर बच्छा बज्झा है। ठीक है, यह भी एक होर बच्छा बज्झा है। वे जी नाल उहदे एक अबलग बच्छा माशाल्लाह हुसन दा शहजादा। ये जी कुर्बानी वास्ते वे तो फॉर सेल है। ठीक है, जिस भाई नूं भी लैना होवे ओह राबता कर सकदा वे। ठीक है, इन्हां दी डिमांड जिहड़ी है ना तुहानूं उहदे नाल ही दस्सी जाएगी। एक फॉर सेल है बच्छा, एक फॉर सेल है माशाल्लाह। इन्हां दोवां दा वजन 7.5 मन तो 7 मन तो उत्ते वे, ते बड़े खूबसूरत माशाल्लाह, ते बड़े नायाब जानवर ने माशाल्लाह। ते इहदे नाल ही इधर होइए ते नाल जनाब बकरियां दा सैक्शन है। ठीक है, बकरियां दा भी शौक इन्हां रखिया वे, ते इहदे नाल ही बकरियां दे शौक दे नाल ही इन्हां ने बच्चों दे वास्ते अलहदा वाड़ा बनाया वे। ठीक है, तो दूसरा इन्होंने शौक जिहड़ा ना वच्छियां दा कट्टियां दा अलहदा बनाया। जी प्योर चोलस्तानी बच्छा है, प्योर चोलस्तानी। अगर वच्छी हुंदी तो वच्छी सी 5 लाख रुपये की। ठीक है, तो ये नाल ही माशाल्लाह 2.25 लाख रुपया इस वच्छी का जमदी का लगा ही रेट 2.25 लाख रुपया। बड़ी खूबसूरत माशाल्लाह वच्छी है। ठीक है, अगर ये वच्छा हुंदा तो ये सी 5 लाख का। ठीक है, ये हुकूमत वाले जिहड़े टीके लगदे ने ना वो सिस्टम है। ठीक है, तो उम्मीद करना मैं तुहानूं जिन्ने भी मैं तुहानूं जानवर दिखाए ने बड़े खूबसूरत लगे होंगे। ठीक है, ये फॉर सेल भी है ना, ये सेल तो फॉर सेल का भी काम करते हैं। ठीक है, जानवर लेंदे देंदे भी ने। अगर किसी भाई नूं जानवर खरीदने होण लैने होण वो जनाब आ सकदा वे इत्थे आके ते जानवर लै सकदा है ते वेच भी सकदा है। यह बकरियां वाला सैक्शन बनाया माशाल्लाह, बड़ा खूबसूरत जिहा इन्होंने डेयरी फार्म बनाया है।
ਆਓ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ ਜਿੱਥੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਭੇਡਾਂ ਰੱਖੀਆਂ ਨੇ ਤੇ ਲੇਲੇ ਦੂਸਰੇ ਜਿਹੜੇ ਨੇ। ਇਹ ਜਨਾਬ ਭੇਡ ਹੈ ਤੇ ਉਹਦਾ ਬੱਚਾ ਵੇ, ਠੀਕ ਹੈ। ਇਹ ਸ਼ੇਰਾ ਪ੍ਰਿੰਟ ਬੱਕਰੀ ਹੈ। ਇਹਨੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ 3 ਜਾ ਦਿੱਤੇ ਹਨ, 2 ਇਹ ਨੇ ਤੇ ਇੱਕ ਉਹ ਦੂਸਰੇ ਵਾੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀਡੀਓ 'ਚ ਪਹਿਲੇ ਨਜ਼ਰ ਆਇਆ ਤੁਹਾਨੂੰ। बड़ा खूबसूरत जिहा इन्होंने माहौल रखा है माशाअल्लाह, बड़ा खुश होया दिल इत्थे आग बड़ा। बच्ची वेखो हाँ अपने हुसन की मिसाल आप है बच्ची माशाअल्लाह। नखरा वेखो, शहजादी दा नखरा वेखो। इहदे नाल ही इन्होंने जनाब कबूतरां दा ते कुकड़ियां दा भी इन्होंने अपना पूरा शौक रखा माशाअल्लाह। तुहानू नज़र आ रहा वेखो, बड़ा खूबसूरत जिहा नैचुरल जिहा इन्होंने माल रखा है माशाअल्लाह। माल वेखो हाँ इन्हां दा बड़ा खूबसूरत माल है। मैनू बड़ा सुकून आया माल दा वेख के, क्योंकि किसी नूं इज्जत वाला ही किसी नूं इज्जत दिंदा है, ठीक है। जिहदा माल खूबसूरत होए सोहना है उन्होंने दसना चाहिए, पहाना चाहिए, ठीक है। देखो हाँ अच्छा माशाअल्लाह बहुत खूबसूरत माल है। उम्मीद करना तुहानू वीडियो अच्छी लगी होनी है, ठीक है। अगर तुसी इंज दा जानवर किते वेख्या होवे ते मैनू कमेंट्स दे विच जरूर दस्सिया जे। ते अगर वीडियो अच्छी लगे तो लाइक शेयर सबसक्राइब ते कमेंट कर दिया जे। ते तुसी जरा ये भी मैनू दस दिया जे कि तुसी केड़े शहर तो ते केड़े पिंड तो ते किस मुल्क तो मेरी वीडियो वेख रहे हो। तुहाडे दोस्तां भरावां दा प्यार बड़ा मिल रहा यूट्यूब ते बहुत जल्दी। ते अल्लाह ताला खैर करे, अल्लाह ताला कुल दे वास्ते आसानियां दा सबब बनाए। बड़ी मेहरबानी जनाब। अस्सलाम वालेकुम।